ਮੈਂ ਲੰਡਨ ਦੇ ਲਾਰੇ ਮੈਂ ਇੱਕ ਬਾਤ ਸੱਚ ਕਹਾਂ ਤਾਂ ਮੈਨੂੰ ਨਹੀਂ ਪਤਾ ਥਾ ਕਿ ਸ਼੍ਰੀਲੰਕਾ ਮੇਤਨੀ ਠੰਡ ਵੀ ਹੋ ਸਕਦੀ ਹੈ ਮੌਸਮ ਵੀ ਲੈ ਲੈਂਦੇ ਨੇ ਨਹੀਂ ਦੇਖੋ ਜੀ ਇੱਥੇ ਮੈਪ ਦਿਖਾਇਆ ਗਿਆ ਜਿੱਥੇ ਜਿਹੜੀ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਖੜਾ ਮੈਂ ਬਰਡ ਸੈਂਡ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਇਹਨੂੰ ਵਰਡ ਸੈਂਡ ਮਤਲਬ ਪੂਰੇ ਦੇਸ਼ ਦਾ ਸੈਂਟਰਲ ਵਾਲਾ ਭਾਗ ਪੂਰੀ ਧਰਤੀ ਦਾ ਤੇ ਇਹ ਇਹਦਾ ਮੈਪ ਬਣਿਆ ਹੋਇਆ ਹੈਗਾ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਤੇ ਕਿਉਂ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਇਹ ਨੂੰ ਆਪਾਂ ਚਲੋ ਅੱਗੇ ਗੱਲ ਕਰਦੇ ਆ ਇਹਦੇ ਬਾਰੇ ਦੋਸਤੋ ਜਿਹੜੀ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਮੈਂ ਜਾ ਰਹੇ ਹਾਂ ਵਰਡ ਸੈਂਟਰ ਮਤਲਬ ਵਰਡ ਦਾ ਸੈਂਟਰ ਤੱਕ ਆਈ ਸਕਦੇ ਆ ਪਰ ਨਾਲ ਹੀ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਰਾਵਣ ਤੇ ਹਨੂਮਾਨ ਜੀ ਦੀ ਲੜਾਈ ਵੀ ਇੱਥੇ ਹੀ ਹੋਈ ਸੀ ਤੇ ਕੁਝ ਪਾਗ ਜਿਹੜਾ ਮਚਾਤਾ ਸੀ ਹਨੂਮਾਨ ਜੀ ਨੇ শ্রীলঙ্কা ਦਾ ਉਹ ਕੁਝ 파ਟ ਇਹ ਹਾਲੀ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਵੀ ਆਉਂਦਾ ਹੈ ਹਾਂ ਭਾਈ ਦੇਖੀਏ ਕਹਾਂ ਪਰ ਆ ਗਏ ਆਂ ਹਮ जा रहे हैं हम शायद वहाँ पे जाना है पीछे भी फॉरनर लोग आ रहे हैं आगे तो हमारे फॉर्नर हैं ही ये तो यहाँ से जाते जाते हम आ गए हैं यहाँ पे वर्डस, वर्डस एंड लिखा हुआ है यहां से दुनिया खत्म अरे कहाँ जा रहे हो है नीचे कुछ भी नहीं बादल जानवर लेकर नहीं आया वो जैकेट हाँ। अगर हवा आ गई तो इतने दोस्तों मैं पूरा मर चुक तरह का इन्ना थक गया कि पाँच छः किलोमीटर तुर के आया वो भी पहाड़ उत्ते पहाड़ चढ़ के आया यार सी देखी सकते हो टोकियो आगा। आगा। अरे ये सच में है क्या ऐसे अरे ये देखिए आप दुनिया के सबसे टॉप में पहुंच चुके हैं शायद हम नीचे बादल हैं यहां से अगर एरोप्लेन जाएगा साफ देखिएगा बिल्कुल पास है ये देखो नीचे भी बादल ऊपर भी बादल देखिए यार इतनी गर्मी आ गई हम एक वो शिप वाले होते हैं ना कैप्टन जो टाइटैनिक वो वाला जहाज होता है समुद्री वो बन गए हैं टाइटैनिक <laughs> ये हम कौन से देश जाना पसंद है हम हर एक कंट्री का वीजा लगवा देते हैं आपको क्या जाना चाहते हो तो बताइए ये सब दुनिया के सबसे ऊंची चोटी पर रहते हैं यहीं से आप धक्का दे हैं और सीधा उसी देश में जाओगे संभाल के जाना है ये देखा ये मैंने रखे हुए हैं ट्रैवल एजेंट बात तो ये दुनिया की ऊँची चोटी और ये बादल ये हम वीज़ा लगवाते हैं बेल्जिंग का भी पेरिस का भी न्यू दिल्ली से तो हम आए ही हैं London, जा देख ල ර देख න වාහ න්න රුව बहुत ज़्यादा ठंडी हवा चल रही है और कैप्टन हूँ मैं आपका इस इस वीडियो के अंदर अरे इतने बड़े जंगल में ऊपर से दुनिया का सबसे पहाड़ ऊंचा होता है ना वहाँ पे श्रीलंका का शायद सबसे ऊंचा है मुझे नहीं पता आप कमेंट सेक्शन करके बताइए क्योंकि मैं तो अभी एक्सप्लोर कर रहा हूँ अरे ध्यान से फिट होना जरूरी है आज पता चला